अगर आप भी चाहते हैं माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली से जुड़े रहने के लिए तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। दर्दिया उठे रे ना नदी के शरीरिया टूटे रे ना नदी के पजरिया टूटे रे ना नदी। हर राती के पियवा पालानी में सुते दर्दिया उठे रे ना नदी। नमस्ते प्रणाम, हम आप सबके भाई रविराज और आज हम रउआ सबके बीच एगो बहुत बड़ खुशखबरी लेके आइल बानी। जे भी भोजपुरी इंडस्ट्री में जुड़ल बाटे, जे भी भोजपुरी इंडस्ट्री में काम करताटे, ओकरा खातिर ही बहुत बड़ कदम बाटे। हम बात कर रहल बानी भोजपुरी के बहुत चर्चित गायिका स्मिता सिंह जी, जे आज कौनो परिचय के मोहताज नहीं थी। वहाँ के आज गणेश नगर दिल्ली में एगो रिकॉर्डिंग स्टूडियो खुलल बाटे, जेके आज साल भर लगभग पूरा होखे वाला बा। और खुशी के बात ही बा कि वो स्टूडियो से इतना बढ़िया क्वालिटी आवत बाटे कि जवना के शब्द में बयान नहीं कर सकत। हम वहाँ पे रउआ काम करे तबे मालूम चली कि का क्वालिटी बाटे। हमरो कुछ गाना भइल बाटे वहाँ पे, जौन कि बहुत जल्द रिलीज़ होखे वाला बा। तो निवेदन बाटे रउआ सबसे कि कलाकार बंधु जे भी बा, गणेश नगर दिल्ली में माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो माननीय मनीष राइटर जी के सौजन्य से माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो खुलल बाटे, जहाँ पे बहुत ही बेहतरीन काम हो रहा बा। तो रउआ सब कलाकार बंधु से निवेदन बाटे कि ज़्यादा से ज़्यादा वहाँ पे काम करी और क्वालिटी वहाँ के देखी। चूँकि एक बार रउआ अगर वहाँ पे काम कर लहनी तो रउआ दूसरा जगह जाए के मने ना करी। हमार काम भी वहीं पे हो रहा बा, काफ़ी प्रोजेक्ट आवे वाला बा, आ भी गइल बा। काफ़ी बड़ बड़ लोग भी गावत हटे वो स्टूडियो से। तो बस हम रउआ सबसे निवेदन करब कि रउआ सब वही जी जाके काम करी और क्वालिटी पाई, बेहतर क्वालिटी पाई, कुछ नया करे के प्रयास करी। सराहनीय काम हो रहा बा, उम्दा काम हो रहा बा। जौन भी शब्द लगावल जाए वो कम पड़ी, छोट पड़ी। तो बस हम रउआ सबसे इतने कहब कि रउआ सब जाई और वो जी काम करी। चलिए, धन्यवाद।